ज्यादा गड्ढा मत खन, हमर घर पहिली कुआं हे। अब तो मैं कहाँ ले पैसा लाऊं? साले एक झन 1000 रुपया लेके बैठे ते, तो साले दिखबे नहीं करत हे। अब पैसा गाली मत दे बे। त नमस्कार संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत करथंव आप मन के आपके अपन चैनल सीजी शॉर्ट म। त संगवारी हो, हर बार की तरह ए बार भी आप मन बर नया वीडियो लेकर आए हैं, जेमा आप अउ हमन मिल के चला रिएक्शन वीडियो बनाबो। और वीडियो हे आर मास्टर भैया के, वीडियो के टाइटल हे कर्जा और न्यू कॉमेडी सॉन्ग हे। भैया अभी जस्ट अभी कुछ ही घंटा पहले हे अपलोड करे हे। त चला वीडियो ला देखथन और कॉमेडी तो बहुत ही ज्यादा रहिथे, भरपूर के मात्रा में मिलथे। त चला संगवारी हो, एकर ओरिजिनल वीडियो के लिंक आप मन ला वीडियो के डिस्क्रिप्शन में मिल जाही, त जाके आप मन एक बार जरूर देख लिहा। और चला वीडियो ला स्टार्ट करथन। वाह, क्रिकेट चलत हे। मगन ही लगत हे का? मतारी बेटा के लड़ाई चालू हो गया। अरे दादा रे, पुराना दिन दा, पूरा पीछे में पहुंच गया लगत हे। पहली ते है ना बैटिंग करे बर कोर्ट में। अरे चुप बे। सुन ना, अब तोर सेटिंग सिक्सर मारने के बाद तेरे सेटिंग के घर में बाल चले जाता था। अउ हाँ, घर में पोहा जलेबी खात खात क्रिकेट देखे के मजा ही अलग रहिथे यार। अच्छा, नीचे मतलब हिंदी टाइटल दे दे। हाँ। कई मजा आथे। अउ 2011 में वर्ल्ड कप जीते के खुशी। हाँ, अउ वो हर विनिंग सिक्सर। अरे वो सिक्सर ला छोड़, एकर आइडिया का हिंदी में बोले तो। आप मन देखो सिक्सर, सिर्फ और सिर्फ अमेज़न मिनी टीवी पर, वो भी बिल्कुल फ्री। अपने फोन पर अमेज़न शॉपिंग ऐप खोलो और ऊपर अमेज़न मिनी टीवी का बटन दबाओ। वहां आप देख सकते हैं सिक्सर, और वो भी बिल्कुल फ्री। इला दे। भारी क्रिकेटर बने हे। आने पहिन के। मोर पैसा धरे रे। गिरधारी पर ए, वही ला पीट दिस लगत हे। हालत खराब हो गया। का एक्सपेक्ट कर रहे हैं, कहा थे? वाह। बूढ़ा बोला आगे। पा गे 500 ला। कत्ता हे, 100 कि 500? Thank you बहिनी। वाह, मैं बहिनी मत बहिनी। सॉरी दीदी। दीदी। वाह, दीदी भी मत बोल। सॉरी काकी। तो काकी ने करा? का कहा रे? का कहा मोर महतारी? तैं मोर जानू, मैं तोर जान। अउ कोनो I love you नहीं बोलबे ना, त ले लूं तोर परान। I love you too. गेज, गेज। ज्यादा गड्ढा मत खन, हमर घर पहली कुआं हे। खाली आधे डबरी में 11 बजे। 11 बजे। पैसा ला नहीं छोड़े। ये मेरा गोरा थे। ते लकड़ी भी नहीं है, कस काम मत करे। हाँ जी। रहा नहीं जाता। आगे भौजी पिला। पूरा टीम लेके पहुंच गए। आप कैसे करबे? मैं नहीं जानों का हो गे पूरा इमोशनल सैड आ गया। एक एक सपना। तेरे नाम का कुत्ता पालूं साले। दीदी नहीं, वो भैया हरंव। अच्छा। वो का करबे गा, भूख में साला पता नहीं चलत हे कोन टूरी टूरा। अब ये का हे, पूरा सारा जमाना ह बटकी मांगथे, ते यहाँ टफ मांगत हस। का करबे गा, पेट बड़े हे ना, तेकर वजह से बड़े सामान धर के घूम। अब मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल। अब तो मैं कहाँ ले पैसा दंव? साले एक झन 1000 रुपया लेके बैठे, ते तो साले दिखबे नहीं करत हे। अब पैसा गाली मत दे बे। गाली मत दे भैया, बेचारा गरीब। अबे साले। हाँ, वो तो बात है। वो गरीब होही, दे दिही 2-4 दिन में। कहाँ गरीब साले हे? जगह जगह पैसा ले साले अमीर हो गए, हमला गरीब बना दे। क्या बात कर रहे हैं रे बाबा? ज्यादा गाली मत दे गा, नहीं पिटा दे। अरे, वो मिल गया ना, साले नस बिस्तरा में कुत्ता कस मार। अच्छा, अच्छा। त ते काबर कुत्ता बनबे भैया? अरे, कुत्ता कस मैं ओला मारूं। ए, तितले। अबे लड़की हरंव मैं। हाँ दीदी, माँ कसम हमको मिल गया ना, तो फटक ले मारूं। आज तो तू गया बेटा। मारो। एक से एक कॉमेडी का। ए, डरा जाथे तो। का हे दाई, तोला ना लड़की का बस होत रहिस, त मैं एक दिन लड़की बन। जा तो धो मांज डर, पानी ना दे, बोरिंग ले। गए। मैं धोए मांजे बर साड़ी पहिने हों। टूरी बने त टूरी काम नहीं कर। हाँ, हाँ। अच्छा हो गया रावण नहीं बने, नहीं तभी तक वो जला। भाग रे कुकुर। कौन है वो, कौन है वो, कहाँ से वो आया? चारों दिशाओं में तेज सा वो छाया। उसकी भुजाएं। अरे, प्लास्टिक ला उठा दे। तय कदम के फूल। अच्छा, एकरो पैसा लागत हे का? अबे साले। ए, एक हाथ गया। सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। पैसा तो दे बे। अबे साले, एक निहत्था आदमी काला ला पकड़ता बे। निहत्था। हैं? अउ पैसा के बात रही गए। कल अगर तोर पैसा नहीं दूँ त कुत्ता। ए कुत्ता। कुत्ता। हाँ, मतलब मैं नहीं दूँ त नहीं कुत्ता यार। देख भाई सुन मोर बात ला। का होगे भाई? अरे भाई सुन ना, एक हफ्ता होगे भाई, मोर हाथ टूट गए हे यार, समझ गए? मैं तोर पैसा दे देते भाई, लेकिन अभी काम बूता सब बंद हो गए ना, हाथ टूटे। हाँ। जैसे ही हाथ फिर से उगी, मैं तो पैसा वापस कर दूंगा भाई। सुन ना, हाँ, तो अभी इलाज बर ना 500 रुपया लगही, दे देते यार। 500 नहीं भाई, मोर करा यार, 250 हे। हाँ, दे दे, दे, चल। 2-3 रुपया धर के घूम सकते हैं साले, 2-3 हजार धर के घूमे का भिखारी। चूना लगा दिया। चूना लगा दिया कुछ दिन पहले। बंधे मया डोरी। सुनो भाई। हाँ भाई, का हुआ? सुन ना भाई, मोर बहुत पैसा के जरूरत है यार, माँ कसम भाई। मोर करा नहीं यार अभी। अरे भाई प्लीज यार, दे दे यार, माँ कसम यार, एक हफ्ता के अंदर में नहीं दूँ ना भाई तो कुत्ता भाई। कुत्ता। मतलब मैं ह कुत्ता भाई, नहीं दूँ यार, तोर पाँव। हाँ। अरे नहीं, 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 नहीं। ये धर 2000, एक सप्ताह के अंतर्गत मोर पैसा मिल जाना चाहिए। हाँ, तो तहाँ ना बे एकदम जी छोटा रह के मांगथा कभी दौरान एक हफ्ता त आवन दे। कुत्ता है तू, कुत्ता। लेके बाद देखा था। मोर छत्तीसगढ़ के हाँ, धान वान लुआए के साइड चालू हो गए लगत हे। ए, कतिंग लुकात हे का? अबे, मैं पैसा कब देवे ते हा? अरे यार, दे दूँ ना, अभी साले एक हफ्ता होवत हे, अउ मंगइया टाइप के बार बार मांगत हे। हाँ। अबे, 6 महीना हो गए, 6 महीना। अरे यार, अभी सिर्फ 6 महीना होय ना, हमन 7 महीना एक हफ्ता के। अबे, सोच के देवे कि नहीं पैसा मोर? काटा लगा रहा। अब एकरो रिस भड़क लगत हे। ए, देला पड़ तो दिस। भारी कहानी हूँ मन के। ए, एकरो त लागत। ए, पूरा झोल झाल हो गए। ए, भाई कहाँ से? तैं कैसे मारे तो मोला रे बुधारिन के डौका? बुधारिन के डौका। कैसा कोदू आदमी। ए मोला कैसे मारे? अबे तैं मोला कैसे मारे हस? ए मन तीनों फंस गए। भाई, ए मोला मारिस। क्या बात कर रहे रे बाबा? वैसे बता, तैं मोला काबर मारे हस? अरे यार, मारा तो मैं ओला रहेंव। साले पैसा लेके भागे, देख नाम नहीं लगा। वो तो मोरो करा कर्जा लेके भागे भाई। का? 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 कहते ले। ए, कुछ बोलबे? बैठ जा रे, हम भाग का। नहीं, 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 रुक, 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 रुक। मोरो करा कर्जा लेके भागे भाई। देखें किसे क्या मिलता है। सुना। एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी। कुछ बताएच नहीं भाई तैं तो। मोला लगिस तैं बताबे। चला। चल सुना फिर से। बड़ी अच्छी बात कही यार। ठीक। ओ दिन 2 किलो चिकन ले रहेंव भाई, मोर पुरिस नहीं मोर करा। ये तेरे 3 किलो। साले, यहाँ चिकन पार्टी बात नहीं करत हन, ओकर मर्डर पार्टी बात करत हन। सुना, सुना, किसे बोले क्या यार? आयो रे माँ। अच्छा, अच्छा, ये मेरे याद करत हे। खत्म। तो संगवारी, वीडियो आप मन ला कैसे में लगिस, आप मन कमेंट करके जरूर बताओ, वीडियो ला लाइक कर दो। संगवारी हो, अगले वीडियो में असने आप मन बर नया नया कॉमेडी के रिएक्शन वीडियो लेकर आते रहिहा, तो वीडियो में बने रहिहा। अगर चैनल अभी तक आप मन सब्सक्राइब नहीं करे हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो और बेल आइकन ला प्रेस कर लिहा। मिलबो अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।